सगळे गोर भाईंसेन राम राम, जय सेवालाल। तम देखरे छो टोरी गोर बंजारा, म SP नायक सोमला दादा। तो भी आज काई छ कन कतो वर्षेर एक दाड़ो, काई छ आपणेन अगस्त एवो डिग्री, सेप्टेंबर डिग्री कन कतो ओ गणपति, गणपति कन केताणी सारी टांडो ए कथा। तो एती गणपति देखो, एक एक टांडेमा ओ उंचेर वाळी आळ ओ नाळी, ए हेटर वाळी आळ ए नाळी, ए पाचेर गली आळ ओ नाळी। एक तांडेमा 10 गणपति बेसाडरे छ कन कतो, तम काई को से काई को पिसा रुपया वाळ छो, निका आजी काई को छो कन कोनी, तम से तमार पेटेमा काळो छ कजु, ऊपर धोळो, पेटेमा सारी काळो छ कजु ओर अर्थ। हैं? सही कोनी? एक टांडेमा 10 विनायकडु बेसाडन तम काई को मोट कन केले छो, पण कसन कतो तमार तम भळन छोनी, टळन छो कजु। कतो एकी ते एक बोलोनी, एकी ते एक पापी छा कजु ओर अर्थ। हनु कन केताणी म गणपति विग्रह बेसाडो कन केनी कन केरो बापू तम गणपति कतो म काई गणपति देवरो काई व्यतिरेकम कोनी वाजे काजे, ऊ कोनी म केरो जगो। तो तम गणपतिन बेसाडरे छो, काई तप्पु छेनी, बेसाडो। म मत कन कोनी केरो। तो गणपतिर जागेमा तमेन सेन हात जोडताणी तमेन नवण करन मार वडीती विनती करो छू। कसन कतो म आचो, म कनाई आचोज कूचू, म कनाई बल्लार तो कोनी काई बापू, मानत तो सीख, न मानत तो भीख तमेन। तो भीख मांडेवाळो आदमी भी एक दाड़ो एक पर सीखवारी माननोज पड़े छे। आत काई छे गणपति पंडगा आते खमज ओ वाजा गाजा एक एक DJ घालेन कुदेरो, एक एक ओ नानका ई करणी बापू, हजारों से रुपया, एक एक तो लाखों से रुपया हाळा करनाके छे। हैं? नौ दाड़ो ओन मांदो कोनी आवे, DJ घालेरो, पाटल घालेरो, ई आयरो, ओन बलायरो, अन्नदानाल करेरो, काई काई को फजीत करताणीन, एर ओर कन पिसा मांगताणी, छेनी कन कतई ओर घरे पर भांडन लड़ाई मारताणीन, हैं, एक एक फजीत गीत घालेताणीन, हैं, ओ गणपति कन एकीन एक लड़ाई मारलेन, ए, तार वाळो एवढी आयर छेनी, एवढी ओवढी आयर छेनी, हनु कन ये, एसे कर नकजु, गणपतिर जागे परे। गणपतिर जागे पर तमेन सेन हात जोड़न केरो छू। तेलंगाणामा ढ्या ढ्यासी 13,000 तांडो छे, 13,000 तंडाल छे। ओमा भी कतराई को गोरमाटी सरपंच वेनन केरो छू, म ZPTC, MPTC कुण कुण छको आपणा वाळन, मोट लोक आपणा वाळ कुण कुण छको तमेन सेन हात जोड़न केरो छू भिया। ये गणपतिर जाग तम एक जाग काई करो कन कतो आपकान सेवा भायान बेसाडो। ध्यान दे सोचो बा। सेवा भायान काई बेसाडो, तम काई मूर्ति लाय रखो, ओजी काई को कोनी। वो तो काई करो, सेवा भायार जो मूर्ति रच पोटवार, अब हन रोज कोने पोटवार मूर्ति रच जेन लान काई करो, ऊ जे तम घालो जकोण, अब गणपतिन घालो जकोण, हन शेड रचनी, अब काई झोपड़ा मोपड़ा मांडो जकोण, हन मांडो जते सेवा भायान बेसाडो। तो काई करो तम सेवा भायान कसन बेसाड केरो छू, वेस गमागो, गोरमाटीर वेस गमागो, बोली बदलागी, हैं? नातो भूल गे। एसे आपण जे दाड़े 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 से भूल गे। जना तम काई करो एर जागा पर, ए जागे पर तम काई करो तो सेवा भायान बेसाडो तो ओत आवे, ओत आताणी से मनक्या सांझ सांझ भळ होते, भळ जाजेर पछ काई करनो आपण? एतान काई गणपति पाटल घालताणीन, ओ सिरितल रामायण बोलू करे ते घानो सिरिता बजाते, अन चुट्टू घेरन फरताणी नमू करे छे। जना तम सेवा भायार मूर्ति ओत बेसाड दो जना नौ दाड़, काई तो ओत काई बोटी मालडी तो खायर छेनी टांडेमा। सेम ऊकर रोज येई हनुज रच काई, येई शाकाहारीज काई, कतो काय गुराज काई आपण ओत, तो तम काई केरो छू? सारी टांडो मजार होते एक जाग बेजाताणी सांझ सांझ सारो दाड़ो न होते काई छेनी। सांझ सांझ एक जाग बेजाताणी सेवा भाया कतेरो छे, कुण छे, कजकोण वाते कर लेने। आज आपण जात कुण छे, कतेती आई छे, काई कजकोण वाते कर लेने। आपण बाई लोके से कसन हावणो टळ जारे छा, कसन भळन रेरे कोनी कनको। गोरे गोरवट राजार काई छे को हिस्सो, कतो पेटर काकड़ो ती। प्याना काई करते ते सारी टांडेर आदिवासी एक रच्चा बंडा कन कचते, कतो एक ठिकाणो एक जाग ब्यासन। नायकेर घरुणा ब्याजान, आचो बल्ला से वाते कर लेते ते। काई फलाणिया छारीर सगाई आयगी छे नायक, कु करिया, काई करिया कन वाते करते ते। आपण नायक भळताणी नायकेन केते दाव साणी ये वसे भळताणी परवाती तेवारो आरो छे, मैसा मार को, दुर्गा मार को, पोषा मार काटू करो छे, नी तम बकरा चकरी को, काई को, इहाँ कुणसी काम करे ना, ये हमार पंचायती छे, घरे मार लड़ाई मार लीधने छे। ये से कत्ता करते ते रच्चा बंडा कन। रच्चा बंडा कतो एक जा नायकेर घरे मना ठिकाणो झाड़ हेटे, लिंबेर झाड़ हेटे पंचायती करते ते आपण। वो ते बेसताणी। ये येता हानु कर लीधने छे आपण सेवा भायार तो, सेवा भायार गीदे सिकेरो, कड़ी सिकेरो, भजन। तोन हाक मारू रे सेवालाल, भजन मा आजो रे। कन वो तो बहुत गीत बोल, कतो सेवा भायार गीत भी है, आपण टांडे प्यानार गीत भी है, एसे हड़दे कर लेरो। सही कोनी? आपण कुणसी वाया नातरा कराचा जना गीत कुणसो बोलाचा, हैं? सगाई कराचा जना ढावलो सिकायरो। इससे कतरा व जतर वात से वो तो एक जाग ब्यासन करे सारू आपण। म बोलरो जकोण, म केरो जकोण वात साच छ को बल्ला छ को तम हेट कमेंट करो, अन वोन लको, म केरो जकोण वात साच के लबारी। कसन कतो मन कळा जकोण वात केरो छु, तम गणपति बेसाड़ो जेर जाय, सेवा भायान बेसाड़ो तो, आपण नातो काई छ, आपण गांतो काई छ, आपण काई कररे छा, आपण कत जायवाळा छा, आपण काई करेवाळा छा। ए जाते वासु कु भळन रिया, हैं, आपण मानो पानो काई छ, आपण जाते काई छ, आपण गोतवाड़ा काई छ, दादा पड़दादा भी वो तो ब्यासन कचे। आपण जाते चारी पांच जाते छ दे हनो, ई जाते वाळो एन लेणो, ई जाते वाळो एन लेणो, निकाल से भाई बहन कर लेने से फजीत वे जारे छा। केरो नातो केन छ को मालम वेरी कोनी होते। एसे एक जाग बेस गे कन कतो मजार गमतेरो रचव, से एक जाग बेस गे कन कतो। केन कुण लेणो, कुण कते दिलणो, काई छ जकोण मजार गम्मत गम्मत रेवु करव। हनु करणो कतो आपण से तो बेसणो। पण हनु हनु न करे जो तम जागीर जेवड़ी। सारी टांडेमा एक जाग बेसाड़णो। तम काई को फर जेर वाड़ा जकोण तमार ऊंचेर वाड़ी हम सेवालाल एवड़ी बेसाड़ा, ये एवड़ी बेसाड़ा, हनु कोनी। पण ले जा जेर पछ नव दाड़ ले जा, पण काई पाणिया फेंकरो, काई पुटवा कनी कचे, ऊ कोनी। नव दाड़ वतच बेसाड़ताणी, फर सार दाड़ रे एक दाड़ भोग देणो। एक घरे वाळो एक, वो घरे वाळो एक, निका दीदी घरे वाळो भळताणी भोग देणो। भोग देताणी सारी, लागो भोग तो कटो रोग। ध्यान देन सोचो, लागो भोग तो कटो रोग। नव दाड़ सेवा भायान बेसाड़ देताणी लागो भोग कटो रोग कन कतो, वो तो बेसाड़ दे जेर पछे हरदास कु करे को सीख जाओ। जय सेवालाल, जय सेवालाल, मोती वाळो, गादी वाळो, तोळाराम घोड़े वाळो, सलडे बोटू वाळो, कांके मा झोळी वाळो। आ तो नव दाड़ रे तेवारो हमार टांडेर माय बेसाड़ रे छा सेवा भाया, काळे मातेर छा, कीड़ी, मूंगी ने गावड़ी, गोदा ने बाल, बच्चा ने साई वेस बापू। आ दूधे ती धोळो, सोने ती पीळो, सुतेर सपने मा बैठ रे हड़दे मारे आंग चलाय सेवा भाया साई वेजास के धोकेरो। एसे हरदास आपण बेटी बेटा सीखे, कतो अंगारी जकोण पीढ़ी सीखे। सीखा जावणो काई तू तो? सीखच, सिखावच, सीखेरो राज घड़च। हनु घड़ेवाळ राज काई? जना अंगारी जकोण पीढ़ीन सिखावच। हनु एक जा ब्यास तो से वाते चिंते करला। से मजार आचो बला पेटेर काकड़ो ती केलावत। जेर सारू। फर नव दाड़ वेजा जेर पच्चे गणपतिन ले जान वो कोण पाणिया वेरा दजू। येन फरन सारी टांडवाळ भळताणी काई करनो? फरन मोटो भोग देताणी सारी टांडे मा गम्मत गम्मत करताणी, अन तम काई करो, फर सेवालाले मूर्ति पोटवारे, फरन देवळे माको, घरे माको मेलो वेगो। ई कतरा का आछो छे का देख तो। सही कोनी? जना तम हानु करो तो ठीक रच क जगणो मार वात छे, मार इच्छा छे, मार मनेर वात छे। जेर घाली तम से हानु रतो, कतरा एको आचो रच कन भी, तमेन से म केतो रच बापू। जेर घाली म केरो जेमा तम जरा कणी मांदो म सोचो। जेर घाली सेवा भायार गीत बोलेरो, भजन बोलेरो, पेटेर काकड़ो ती केरो, नात गोत वाड़ा, कुणसो जात केन लेणो, इसे वाते एक जा बेस जाताणी का तो ठीक रच के जगण वाते। जेर घाली तमेन सेन भी म केरो जगण, मार हात जोड़न केरो जबा। तम से एक जा भळताणीन, तम ई वात सास के बल्ला छो, तम मतरो छाणो। सेवा भाई को जाणो, छाणो जेर पछे माण जोगन। आंग जाणो, म केरो जेमा काई लबारी छे के बोल, जेर पछे छाणो मा, सास कतरी छे लबारी के, जेर पछे मांडो, जेर पछे भगवानेन बेसाड़ो तम सेवा भायान। हनु बेसाड़े कन कतो आज ये टांडवाळा देखन, आज एक टांडवाळा, हनु, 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 से कलठंड वेजा मा, बिलटे जातान, सारे ऑटोमेटिक आपण से मनक्या एक जाग वेजान, आपण जात वात कलठंड रचन, सेवा भायार मानो पानो भी मालम वेजाच, आपण जात जाते मा कतरा हीरा छे, पुरिया तारा छे, पृथ्वीराज चौहान, लक्कीशाह बंजारा, मिठू भुक्या, ठानू नायक, हाथीराम बालाजी, जगदम्बा याडी, सेवा भाया, रामराव महाराज, ये सेर चरित्र वत कच, चरित्र कतो इतिहास। से एक जाग बेसन केरो छे पंडगा जेर घाली तम से सेवा भायान बेसाड़ो तो टांडे मा आचो रच कन तमेन सेन केतो। आज एक हप्ता भी मार वातेन तमेन सेन समळाव केतो, तमेन सेन राम राम, जय सेवालाल, जय भीम, जय गोर।